के लड़ाई लड़ा जाते लंजीबन्ना में कहा खुजली होला खो ने दोगला में तोहरे कुतरा में पैसा इनकर गाड़ी चला था साला में चौदह में हिया के नहीं चढ़ाला। साला कुतरा ब्लॉक में तोरे पैसा सचेतन रथ चला था। तोरे आदिवासी का कि साला आदिवासी करने में धोखेबाजी का तोरे वह रथों के यहाँ लाइन के टड़ाए रहता, सब आदमी यहाँ रहते हैं, टीसी में ऊपर चढ़ रहती। ऐसे ऐसे आदमी हमारा आदिवासी समाज में है। अरे भाई, आवा नहीं, मैं तो शुरू से कहा, आवा, तोरे धरा नेतृत्व लगावा। वहां कुतरा ब्लॉक में पैसा इनके सचेतन रथ तो के एखने समय मिल। इतना दिन तो के समय नहीं मिल। जोन में आदिवासी मन भी चला थी, जोन संस्था से भी चला थी, मैं रवरे के विरोध नहीं कर रहा था, लेकिन रवरे के समय के विरोध कर रहा था। पैसा इनके बारे जाने के सबका अधिकार है, सबका जनो, लेकिन इको समय ना लगे खान जनो के एखान हमरे के समय ही के डीसीपीएल से कैसे नहीं जगह जमीन के बचा वो लड़ाई ही के। कहते कहते हमार बाकी दादा कहत रहा है विधानसभा के कोई हमार मान्यवर विधायक विधानसभा में गोटे क्वेश्चन पूछला है, सुन नहीं रहे मन का क्वेश्चन पूछा है? क्यों देखला टीवी नहीं? देखा नहीं? यह है कि हमार सबसे खराब विधायक हमार कहला है, पैसा कानून कहिया लगाबा? यहाँ तो साला जमीन जात है कि लांजी का जमीन के कहिया छोड़बा, कहिया आदिवासी मन के देबा? ओके तो नहीं उठाला, ओके काहे नहीं उठाला? माने जे गो जेखान एखान भूख लागल भात खाबा के भूख नहीं लागल जबरदस्ती भात खाबा। एखान दरकार है यहाँ दालमिया के संगे लड़े के लगिन तो पैसा कानून के उठाले, तो काहे लांजी बरना कर गोइट नहीं उठाले? ई सब मन के जेते पढ़ा लिखल बेटा बेटी मन हा, आयो मन आबा मन ही, सब मन के जाने के पड़ी। अगर बेनाजिक की भूल करा तो रवरे डायरेक्ट का, लेकिन इसे दोगला पंथी बर्दाश्त न के। दुई ठो डोंगा में गोड़ दिले रवरे मन, हमरे गुरु मन पड़ुआ में डूब मोरा, फिर भी साला दुई ठो गोड़ा में दुई ठो डोंगा में गोड़ देवा। आज रवरे हमार जो जो आज्ञा और कुलू आज्ञा कई के गेलाय रवरे मन जाय नहीं रवरे के लड़ाई के भंडूर करे के, लेकिन काय ठो संस्था एक्टिव हो गेलाय ने। आज हिया इतना कमती होय के कारण जाई ना हमरे जाई नहीं। आज काय भागा कर दिला ने तोहरे मन के, वो फलना ग्रुप, वो ढिंका ग्रुप, वो चांदी ग्रुप और का ग्रुप करके रवरे मन के खन भागा भागा कर दिला। अकन सब अगर एकजुट है के, अरे सोबाक तो एम ही के जमीन बचाबा, सोबाक ही के आदिवासी का अपन हक के देवे, फिर भाग बटा काहे रे भाई? अरे लाइट लवा, जीत लवा ना, और जगह जमीन के भागवानी के तोरे के मना कही रे? आज वो फलना मन करत है, हमें नहीं जब, वो ढेकी मन करत है, हमें नहीं जब, का मतलब है? के हो अपन गोड़ के हमरे जाइन सुन के गढ़ा में गिरा थी, जाइन सुन के हमरे गढ़ा में गिरा थी। से लगिन मोर आया बा भाई और बहन मन, जितना दुलार प्यार बेटा बेटी में नहीं और जवान जवान इन में नहीं, अगला 28 तारीख के कम से कम यहाँ 1 लाख आदमी है कदा डीसीपीएल सीधा ढुका। मैं तो तखन वो गेट पर से कहा रहा हूं, अरे जे आदमी आवे के ना हमें है जा हुआ साला भात रहा कितना गिटी पासा था पासवा तक बात, लेकिन हमरे यहाँ 150 रुपये खत्म बा। मैं वह दिन कहा रहा रवरे मन के, अगर रवरे मन एक्चुअली आदिवासी माय के गर्भ में 9 महीना ही नहीं बोले तो हरे आबा मुझे तो लागत ना कि एरिया में आदिवासी माय के गर्भ में क्यों आए। हला हमरे नौकरी करके नहीं रहा है क्या हुआ थी तो हरे घर में नहीं क्या हो, लेकिन तकलीफ होते। वो आदिवासी आयो आबा मन जो कांदा था, बेटा बेटी मन कांदा था मन कर के रासो तो के नहीं दिसा थे, ठीक रे आदिवासी। से लगिन ये माइक के माध्यम से मैं रवरे के कही देता हूं, जे जहां भी आई रवरे मन सब आओ, ये 28 तारीख के हमरे के दिखाए के है, यहाँ 27 से 28 हमरे के दिखाए के है। अब जिसनो करके हमरे के लेके कहे पहले कर, लेकिन जान पीछे जाए तो बेंडिक के तैयार है, लेकिन मैं तो बुझ के नहीं बना तो काहे ही सब दशा। जब एखान सब एकजुट हो गेली खान अब डिवाइडेड रूल, यह तो ही के सरकार के रूल, यह तो ही के सरकार के रूल। रवरे मन के उरा मुड़ा खड़िया किसान संसार मिसान कहीं के लड़वा भाई। आज मैं बाकी दादा हाँ और कहा तो ने हो उरा मन सब मुड़ा खड़िया सब तो संसार मिसान नहीं, काटबा हले के काटबा, मारबा हले के मारबा, तोरे उरा के तोरे मुड़ा के तोरे खड़िया के तो मारबा नहीं, बांस के कर बुड़ी अपने बांस के तो अपने बुढ़ा था। धर्म के धर्म जगह में रखा, आस्था के आस्था जगह में रखा, लेकिन जब जाइत कर बात होवेला नहीं आदिवासी जाइत ये जमीन को आदिवासी आयो बा भाई और बहन मनक रहे। आज का हाल होला हमारे? हे दोगला पंथी लागिन आज हमरे सब भगा थी। एखान देखा था ज्ञान कुतरा ब्लॉक में पैसा कानून के सचेतन रथ बुलाते। अरे बुड़बक के नाती, हिया तो तोर जागा जमी जाते ना, पैसा कानून का थी सचेतन करके चौथ करबे से। लेकिन ओसन ओसन जे लीडर में नहीं अगर दम है और आदिवासी माए के छुआ है की होले तो जरूर रौरे लंजीबन्ना मैदान नवाब। अरे पुलिस भाई मन के हूँ का कहा, उमन तो ड्यूटियां है, उमन से हमार कोनो मतलब भी ना है। मजबूरी में उमन नौकरी करत है, आवत है। अरे कितना केस खबा एखन तो फिफ्थ शेड्यूल जो हमें संविधान के हिसाब से लड़ा थी, उमन केस तो करखो नहीं भरवाए। फिर भी हमें डरा थे, अगुआ मन आवत है, उमन दुई बात कह के जाते हैं, हमें सुना थी, थपरे बनाए जाती। मैं तो बुझ के नहीं पड़ा। तो मोके रौरे कहू तो का हमरे में सही में लांजी बरना जमीन के बचा के लगी ना आई? तो का हमरे मन सही में लंजी बरना के जमीन के डीसीबी से छोड़ा के लगी ना आई? तो धन्यवाद। और मैं जे भी यूट्यूब चला थी, मैं रवरे मन के माध्यम से कुछ जिनिस रवरे मन के सामने रखे चाहता हूँ। हमरे पुरखा नेता मन प्रतिनिधि मन है तो गंडगोल कई रहे। हमरे पुरखा नेता, आदिवासी पुरखा नेता कर गोटे धर्म बेटा जे ओसीएल में नौकरी करेला, वह तो साला गाड़ी भेज भेज के आदि मन के बोई बोई के लेके सुंदरगढ़ में साइन करवा है। सच के ना लगे बड़े साहस में हिके कही दला। ओहे बड़ा साला मन के अलकुसी और टंगिया में नहीं छोपला। बाप कल से कहियो स्कॉर्पियो गाड़ी में नहीं बैठ रहा, बाप कल से इनोवा में नहीं बैठ रहा, बाप कल से बोलेरो में नहीं बैठ रहा। गाड़ी लाइन दला एकदम पूरा राता राती सब भाई गेला जैसे। बाप कल से पैसा नहीं देखा। सच्चाई के काहे के लगी दम है और हमारे पास दम है, मैं कही दो। वो नेता के मैं बता दे चाहत हूँ, हमार आदिवासी नेता के पोष्य पुत्रों के बता दे, अगर सुना थी डीसी बेल सुन जा। एखन आदिवासी जान जहा असली चोर तोरे एम्प्लॉई के, असली चोर आदिवासी बनक जमीन के लेके वाला आदिवासी नेता के पोष्य पुत्र जेके धर्म बेटा बना है, वो ओसीएल में कमाल है धांधलीगिरी कर के जितना आदिवासी भाई बहन मन के ठक ठक के बोलेरो, स्कॉर्पियो, इनोवा में बोई बोई के ले गए। और हमारा आदिवासी आयो आबा भाई बहन मन कहियो बाप कल से ना गाड़ी में बैठ रहे हैं, ना कहियो पैसा दिख रहे हैं। बदक बदक के चढ़ दिले की जाते हंसाते होटल में खाए दिले। लास्ट में ठोचो का पला, का पला? तोरे के कितना लाख कही के कितना दिला है, कितना लाख कही के कितना दिला है? यह गो सच्चाई ही के से। लेकिन वो दलाल के अब खोजे के पड़ी। वो दलाल कहाँ लुई के, ओके खोजे के पड़ी। साला मूड से गोड़ तक अलकुसी आयो बन के अनुरोध का तू लाता। मोर आयो मन अगर मोर बहन मन जोन दिन वो दलाल के तोरे अलकुसी मुड़ी ले मुड़ी छापला, वह दिन मैं कहबो जाय हो आदिवासी आयोग कर, जाय हो आदिवासी बहन के। ई तोहार काम ही के काहे कि उकरे चलते इतना ड्रामा होते। रौरे मनी राउत में बैठा थी, ओए चोर चोरा कर चलते तो बैठा थी नी, ओए को ठाइक के लगलक नी। ओए हमार आदिवासी बड़का नेता कर धर्म बेटा तले। और बता देता हूँ रौरे नेता मने कोट कादरी दादा, यहाँ कर नेता मने प्रतिनिधि मने ऐसे ना है। हमार अगुआ बना, आदिवासी अगुआ बना जे माने खाना है, मन कर नेता कर प्रतिनिधि माने से ना है जे माने ओसीएल, डीसीबीएल और जेएसडब्ल्यू से काम ले गए तो काम कर भाई। बड़का बड़का ट्रांसपोर्टिंग काम ले गए नेता मना के प्रतिनिधि मान, उमन के मानवाई नहीं, हमरे के मानवाई। ई ढंग से चला थे संस्था। होशियार हो जवा आदिवासी आयो बाबा भाई और बहन मान। दुयो डोंगा में इमन गोड़ रखा है ढोंढसा भाई एक दिन जोन दिन बाकी दादा कहा रहे, जोन दिन आदिवासी जाइक जबाई के उखानी छोड़वाए ढोंढसा भाई तो श्योर। लेकिन एखन तो मजा लगा थे नी। एखन रबरे मन जैसे राउत में छाता धर का हुआ थी, कितना तकलीफ में बेटा बेटी में ना है, हमार जगह बची कि नहीं बची कह के सोता था। आयो बाबा मन राती नींद आके नहीं पड़ा था। मोरे मास्टर कर कुछ कहा था। एक दिन मैं आ रहा हूँ वहाँ, जखन मीटिंग चलत रहे, मैं तो नहीं जाई ना। मास्टर मुके बेटा मोर अलग, मुके स्टूडेंट निकाल बेटा है के बेटा मोर अलग करके थरिया लिख दिलक। मैं भी मास्टर देते कह के मना नहीं कर, खाए दिलो। ताले दुई जन बहिन मुके कहले तो खाए दिले तो मास्टर 3 दिन होलक नहीं खाए चिंता में। फिर मैं जाके मास्टर के कहलो, आज्ञा, इता बेईमानी तो भल नुहे, केवे नु सिखले ता बेईमानी? फिर मैं थरिया दिलो खन मास्टर खालक। इसन इसन आया बाबा करे खन स्थिति आहे। बेटा बेटी करे भविष्य के चिंता करके बूढ़ा बुढ़ी आया बाबा माने खन चिंताग्रस्त हो जाए। जे मन 80-90 साल जे कथा देखबा, 60-70 साल में खत्म हो जाए। ओकर जिम्मेवार हमरे सब है की। उकर जिम्मेवार है। हमारा आया बाबा अगर चिंताग्रस्त है के मरत है, उकर जिम्मेवारी हमरे बेटा बेटी मानेगी, काहे कि हमरे के पढ़वाला लिखवाला, लेकिन हमरे दुई ठो गोड़ में दुई ठो डोंगा में गोड़ दे। हिंदे हूँ, हुंदे हूँ, हिंदे नहीं होले हुंदे तो है ही होता नहीं। कितना सुंदर मोर आयो मन कह दिला, हाँ, आए रहे, गाड़ी में बैठ के गेले। बाप रे बाप! हाँ, मैं यह चीज के जाने खोज रहा, अच्छा करके मारलो, लेकिन सब कह दिले, हाँ, आए रहे। से लेकिन आए जे हो गेला, हो गेला, छोड़ दो, भुला जाओ। एखन ओहे चोर चोरा दलाल के आप खोजा और मुड़ी ले गोड़ तक ले सल अंगटा करके अलकुसी के लगाबा। ओहे दिन मोर आदिवासी आए और आदिवासी बहन कर जाए करबो, उके ना छोड़ा। आज उकरे चलते हिया तोरे ठड़ा हा। नेल कितना सुंदर हमें घर दूरा ले रही के आराम से अपन छुआ पुता के पैसे रहते, आज जो है मनक चलते। तो लड़ाई एखन रवरे मन के मैं गोटे अनुरोध करबो, रवरे मन के विभेद करवाए, भाग भाग करवाए। एखन रवरे मन फिफ्थ शेड्यूल के कहे का ग्राम सभा, फॉर्म फॉर्म ग्राम सभा और के आवी और एक ठू। अरे सोबावा दीना सोभे तो आदिवासी ही का सोभे तो है। जाल जंगल जमीन लगी लड़ा था, फिर भाग भाग काहे भाई, भाग भाग काहे? अरे मोय तो आदिवासी को उरा मुड़ा खड़िया किसान, आज जमीन को बगरा से बगरा उरा मुड़ा खड़िया किसान कर जाते, दूसरा मनक तो नहीं जाते। फिर लड़ाई काहे रे भाई? आवा नहीं यहाँ तो एक आदमी गदगदा के भर जाए कथा। आज अगर यहाँ 10,000 से भी बगरा आदमी रहता है नहीं, हमें टारगेट कह चुक रहा है सीसीबीसी बंद करबो और जितना हांडी देखी के हुआ लेके रही रहती, लेकिन का करब, का करब हमरे तो आई ठन ले। जितना आयो बा भाई और बहन मन आही, दुलर प्यार बेटा बेटी मन आई, सब मन अपन अपन मोबाइल के चलाऊ, अपन अपन जे कोनो संस्था के चलाऊ और ऐसे न करू कि आदमी संख्या यहाँ हमरे सम्राट नहीं पर अब जगह नहीं है कथा। वो मुड़ी से पूरा फूल ई मुड़ी वो मुड़ी पहुंच जाए कथा बोले जुन हो लड़ा। हाँ? और हिंदे बाकी लकड़ा लखे, बाकी लकड़ा जा है ना कि बहने जा है ना, ये सब ठीक ना लगे कि जो जो आज्ञा है कि वो कुलू आज्ञा है कि वो अल्बेटा है कि बीरबोला है कि ललिता, ये सब नहीं। हमरे के केकरो बारे और मैं सबसे बार बार कहूँ ना गोटे जिनिस, जगरपुर में कही रहो, याद करो था गोटे गोटे, अगर केकरो केकरो संगे घर दुरा कर झगड़ा चाहे पर्सनल झगड़ा है, उके सामूहिक में ना लनबा, ठीक है? बार बार कही रहा हूँ दिन, अगर देखो झगड़ा लगे कहे ओ, ओ ये कड़ा कोई है, ये यहाँ जब लड़वा उका भीतरे। लेकिन इको हमार आदिवासी स्वाभिमान के लड़ाई के, आदिवासी मूलवासी मानक अस्तित्व के लड़ाई के, ये जमीन नहीं रही कई तरह हंस बा। हाँ, ये जमीन कैल नहीं रही हंस बा, हंसा भी बंद हो जाई। और ये जमीन जोन दिन जाई नहीं, ये शुरुआत ही के मैं सब बेरा कहूँ, इको शुरुआत ही के और बाकी जमीन के बचाए नहीं परवा से। लागिन चाहे कुछ भी हो जाए, अपन भविष्य पीढ़ी लागिन, अपन छुआ पुता लागिन, कुछ भी हो जाए, जान भी चली तो कोनो फरवा ना खे। अरे 50 तो पार कर दे, पार कर जाए, मारले हो कोनो तकलीफ ना खे। से लागिन आओ हमरे सब मन एकजुट हो, एकजुट हो। अब अगर मैं तो सब बेरा कहन, आदिवासी अगर जोन दिन बुझ जाबाए और एक हो जाबाए, कोनो माइकेल ना खाए हमरे काट के। लेकिन बार बार कहन, लेकिन साला कहिया बुझवाए, बहुत चिंता में रहूं, कहिया बुझाब हमरे? आज समय आ है, मैं कितना ठो चीज रवरे मन के कह दिलो, वो चीज मन के ध्यान दबाब और अपन जंगल जल जंगल जमीन के बचाए के लगे। विशेष करके एखन प्राय प्राय सब मन 150 पार वाला है, थोड़े कमती वाला है। आज मुके दुख लगेला जे मन 50 पार हो जाए, वो आयो बाबा के का तकलीफ पड़े? आज तो यहाँ छोड़ा छोड़ी बगरा रहे कथा मन कर भविष्य के सवाल की, लेकिन आज जे ठेंगा धर के आयो बाबा मन आवत है, वो धिकार रहे बेटा बेटी मन तोहरे जवान है, तोहरे शायद आदिवासी माय के गर्भ में नहीं रहा। सेकर लगी तोहरे का अपन लगी चिंता ना खे का कोनो नहीं होले तो तमिलनाडु जाबे तो मोरबा आउ बटे खाने डेड बॉडी आनी सरकार नहीं आनी होले हे बटे फेंक देबे। ये तो हिया साला तोहार मानी में माटी में सोना उगला थे, हुआ कमाई के जियक नहीं पड़ा था, कल के कौन बटे जबा? तोहार माटी में सोना है, तोहार माटी में रुपा है, तोहार माटी में हीरा, हिया नहीं कमाई के तो तमिलनाडु जबा बेगाड़ी खाटे के लगी। हिया तोरे 10 ठो आदमी के खटुआबा, 10 ठो आदमी के दाना पानी दबा, हुआ नहीं कमाई के चल जबा तमिलनाडु, ताले मोरबा की हेजबा कोनो पता ना है। काय तो घटना मन घट है, याद है ना? से लगिन जितना बेटा बेटी मन। मी यूट्यूब माध्यम से कोनो बार से सुना थी। होशियार हो जावा बेटा बेटी मन, इको तोहार भविष्य के, तोहार फ्यूचर लगी नहीं सब लड़ल जाते। तोहरे के आगे आवे कथा आई तो छोड़ा छोड़ी यहाँ कम से कम हजारों हजारों में रहे कथा। ई आये मना केस मन पाई के लगने, आये मन का करबे? फिर भी वो मना आए लड़े के लगी। मरब तो मरब, लेकिन अपन बेटा बेटी के लगिन अपने कई के जाप कह के मना है से। लगिन एक भाई के नाते, एक बेटा के नाते, एक बाप के नाते रौरे मन के अनुरोध करके जाता हूँ कि कम से कम लड़ाई में 27 और 28 यहाँ कम से कम 1 लाख आदमी अगर हो गए नहीं, दल भी यहाँ जिला प्रशासन के करो दाम न के हमरे कटकाए लगे। तो कहते कहते मैं तो माइके धारण हल गरिया। तो बाकी आज्ञा सुंदर गीत गाए के हमरे के बुझात हैं। तो वो हमरे सोपन ये लड़ाई।